इश्क उत्ते तो फतवे आते ही नहीं। मैं हजार बारी ये गल्लां समझा चुका बई इस दे उत्ते गल नहीं आती। दो गल्लां हुजूर दे बारे नहीं करनियां, दा मद्दातुन नसारा फी नबी जी वाहकुम बिमाशे तमद हनफी वाह तकमी फंसु बिला जाति ही माशे तमिन शरफिम वंसु बिला कदरी ही माशे तमिन अजमी फैन फदल रसूल लहु हदन फयोर वहनो नातकुम बिफमी लव नासबत कदरऊ आयतु एजमन नह यस्मु ही न युदा दारे सर रिमामी। पर मैं दो बातें हुजूर के बारे में नहीं करनी, एक हुजूर को रब नहीं कहना, दूसरा रब का बेटा नहीं कहना। इसके अलावा जो चाह तू हुजूर की तारीफ कर, जो चाह हुजूर की शाने तू बयान कर। ये हमारे बुजुर्ग पहले फैसले कर गए, हमें ना तो हमें कोरोना के हवाले कर गए और ना हमें सांसों के हवाले कर गए जी। हाँ, हमें इसके इन चीज़ों के हवाले करके नहीं गया कि साइंस क्या कहती है, उन्होंने रसूलुल्लाह ने क्या फरमाया। इमाम अहमद बिन हम्बल को जब कोड़े मारते थे ना तो बादशाह कहने लगा यार साढ़े नक दे भी कोई मसला है ना, बेटा बेटा मैं बादशाह हुआ तो खुदा दा वास्ता है मेरे कान च कह दे तू कुरान अल्लाह की मखलूक। फरमाया नहीं, आतूनी बे किताब अल्लाह व सुन्नत रसूल। फरमाया जी अहमद बिन हम्बल को मनाना है ना तो कुरान से दलील लाओ, रसूलुल्लाह की हदीस से दलील लाओ। उन्होंने कहा वो तो कोई नहीं। फरमाया फिर अहमद बिन हम्बल कोड़े खा सकता है लेकिन तेरे कान में भी ये नहीं कह सकता कि कलामुल्लाह मखलूक, ये नहीं कह सकता। हुजूर ने फरमाया फितने आण गए, मैं हदीस पढ़नी सी रमजान शरीफ फजाइल कुरान फिर रह गई तो फिर ये हदीस कर्ज है मैं सारी पढ़ देंगा लेकिन आज मैं इतनी गल कर लगा। हुजूर ने फरमाया फितने आ जाएंगे फिर इंज हो जाएगा, फिर इंज हो जाएगा, इंज फितने आ जाएंगे। तो मौला अली ये नहीं पूछा हुजूर फिर वो की वो फितना केड़ा केड़ा होना है। अर्ज की थी हुजूर उन्हें सारे फितना जो निकलन का तरीका की होना है। फरमाया किताबुल्लाह वो अल्लाह का कुरान है, वो अल्लाह का। तो कोरोना के फितने जो निकलन का तरीका भी अल्लाह का कुरान नहीं? हुजूर ने जो फरमाया फितने जो निकलन का तरीका किताबुल्लाह। तो अगर तुम कोरोना खत्म करना चाहते हो तो पहले सदियां पहले मेरे आका फरमा गया पूछा मौला अली तो फिर मदरसे खोल दो उत्ते पढ़ो ना हाफिज जनाब हाफिज सारे शुरू हो जाओ कुरान पढ़ना ते तुसी तो असी मुफ्त नुस्खे दस गए तुसी अंग्रेजों को जाने जी वैक्सीन की कह दें वैक्सीन मैं तो उसको दवाई कह सकता हूँ दवाई तैयार करो जी ये तो इनकी इस्तिलाहत है ना जी वैक्सीन तैयार करो तो फलान तैयार करो और वैक्सीन दो पुत्रो रसूलुल्लाह फरमा गए कि निकलन का की तरीका है। वैक्सीन कोई नहीं तैयार होनी चूं कजा यद तभी बबला शवद आ दवा दर नफे खुद गुमराह शवद। जब उधर से फैसले आते हैं ना तो बंदा दही लैन जावे तो एक्सीडेंट ना मर जाता। वो कहते ना रोड क्रॉस किया टक्कर मार गया इतने नाल भी मौत आ जाएं तुम कि तकरीर करते हो तो कि पैसे हजूर की उम्मत में ले जाना चाहते हो। मौलाना रूह फरमाते जदों आ जाए ना तकदीर तो फिर हकीम भी जला हो जाता चूं कला या तबीब अबलाहा शवत वह बेवकूफ बन जाता और रोज लादा एनका भी मौजूद है एम बी बी एस है भाई आज टीका गलत क्यों लग्या उन्हें कह रही तकदीर आ गई तकदीर आ गई आ दवा दर नफे खुद गुमराह शवत। मैं वही दवाई जिससे बंदा उठ के चल पड़ता था वही दवाई बंदे को फिर खुद ले जाती है दुनिया से। इन चीज़ों की कोई हैसियत नहीं। हुजूर फरमा गए बात वही होनी है, बात वही होनी है। बस उम्मत को जो है वो मदरसे खोल दो, लो जी कोई पैसे लगने नहीं देते। एवें जी तुम पुलिस बजाई फिरने हो जी देखो जी अंदर कुरान तो नहीं पढ़ा जा रहा। मैं कभी नहीं सोचा जिंदगी के कुरान पढ़न से भी पाबंदी लग जा जिन्हें तक हजूर कुरान सुन के खुश हो मत क्यों जी तो उच्चा हो हजरत जुल बिजादैन हो जिन्होंने माँ ने घरों कट दिता सी तू हजूर का कलमा क्यों पढ़िया चाचे ने कटिया फिर माँ को गए चाचे ने नंगा कर गया साबी रसूल नु कट दिता सी हजरत जुल बिजादैन बिजादैन तो माने दो चादरों वाले तो फिर अपनी अम्मी जी को गए तो अर्ज की अम्मी हूँ मैं नंगा हो गया तो चादर तो कोई दे दे मैं मदीना पाक जाना मक्के चो ना कट दिता तो उन्हें फिर अम्मी उन्हें कंबल दिता एक कंबल उन्हें लक ना बधया कुत्ते उड़िया तो उधर जबरील हजूर को आ गया उसने मैं एक खास आदमी आने वाले हैं खास बंदे आने वाले हैं तो फिर हजरत जुल बिजादैन आ गए फिर गजवा तबूक का मौका बन गया तो एक कुरान उच्चा पढ़ते सन तो हजरत उमर ने एक दिन इन्होंने क्या फरमाया उमर इनसे बात ना करो ये सब कुछ अल्लाह रसूल के लिए छोड़ के आया
ਇਹ ਉੱਚਾ ਕੁਰਾਨ ਪੜ੍ਹਦੇ ਸਨ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਾਂ ਹਜ਼ਰਤ ਉਮਰ ਨੂੰ ਹਜ਼ੂਰ ਨੇ ਰੋਕ ਦਿੱਤਾ, ਫਰਮਾਇਆ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਉੱਚਾ ਕੁਰਾਨ ਪੜ੍ਹਨੇ ਦੇ। ਔਰ ਜਦ ਗਜ਼ਵਾ ਤਬੂਕ ਕਾ ਮੌਕਾ ਆਇਆ ਤਾਂ ਅਰਜ਼ ਕੀ, ਹਜ਼ੂਰ ਮੈਨੇ ਵੀ ਜਾਣਾ ਹੈ, ਮੈਨੇ ਸ਼ਹਾਦਤ ਹਾਸਿਲ ਕਰਨੀ ਹੈ। ਹਜ਼ੂਰ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਅੱਲਾਹ ਦੇ ਬੰਦੇ, ਜੇ ਬੰਦਾ ਚੱਲ ਪਵੇ ਰਸਤੇ 'ਚ ਮੌਤ ਆ ਜਾਏ ਤਾਂ ਉਹ ਵੀ ਸ਼ਹੀਦ ਹੀ ਹੋਣਾ। ਫਿਰ ਹਜ਼ੂਰ ਨੇ ਕਿੱਕਰ ਦੀ ਛਾਲ ਉਤਾਰੀ ਅਤੇ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਬਾਜ਼ੂ ਨਾਲ ਬੰਨੀ, ਯਾ ਅੱਲਾਹ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਖੂਨ ਕਾਫਰਾਂ 'ਤੇ ਹਰਾਮ ਕਰਾਰ ਦੇ ਰਿਹਾ। ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਹਜ਼ੂਰ ਮੈਂ ਤਾਂ ਸ਼ਹੀਦ। ਫਰਮਾਓ ਰਸਤੇ 'ਚ ਵੀ ਮੌਤ ਆ ਜਾਏ, ਰਸਤੇ 'ਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੁਖਾਰ ਹੋ ਗਏ, ਸ਼ਹੀਦ ਹੋ ਗਏ। ਰਸੂਲ ਅੱਲਾਹ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਬਰ ਕੇ ਅੰਦਰ ਖੁਦ ਉਤਰੇ। ਅਬਦੁੱਲਾ ਬਿਨ ਮਸੂਦ ਕਹਿੰਦੇ ਸਨ, ਅਸੀਂ ਰਸ਼ ਕਰਦੇ ਸੀ, ਕਾਸ਼ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਅਸੀਂ ਹੁੰਦੇ। ਕੁਰਾਨ ਜਿਹੜਾ ਹੈ, ਕੁਰਾਨ ਹੈ। ਅਤੇ ਹਜ਼ਰਤ ਸੈਯਦਨਾ ਸਦੀਕ ਅਕਬਰ ਦੇ ਜਿਹੜੇ ਗੁਲਾਮ ਹਨ, ਜਿਹਨਾਂ ਦੇ ਰੂਹ ਜਿਸਮ ਵੀ ਉੱਠ ਗਏ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੀ ਨਾਂ ਹੈ? ਹਜ਼ਰਤ ਆਮਿਰ ਬਿਨ ਫੁਹੈਰਾ। ਇਹ ਬੇਰੇ ਮਾਂ ਉਹਨਾਂ 70 ਕਾਰੀ ਸ਼ਹੀਦ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਵਿੱਚ ਇਹ ਵੀ ਸਨ। ਅਤੇ ਸਾਹਬਾ ਕਹਿੰਦੇ ਹਨ, ਜਦੋਂ ਰੂਹ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਾ ਰਹੀ ਸੀ, ਅਸੀਂ ਵੇਖਿਆ ਤਾਂ ਜਿਸਮ ਵੀ ਉੱਠ ਕੇ ਨਾਲ ਜਾ ਰਹੇ ਸੀ। ਕੁਰਾਨ ਪੜ੍ਹ ਪੜ੍ਹ ਕੇ, ਕੁਰਾਨ ਪੜ੍ਹ ਪੜ੍ਹ ਕੇ ਨਾ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਿਸਮ ਵੀ ਜਿਹੜਾ ਮੁਅੱਤਰ ਅਤੇ ਮੁਨੱਵਰ ਹੋ ਗਿਆ ਅਤੇ ਪਾਕੀਜ਼ਾ ਹੋ ਗਿਆ ਰੂਹ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ। ਕੁਰਾਨ ਪੜ੍ਹਨ ਨਾਲ ਕਰਾਉਣਾ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ, ਬਲਕਿ ਜਿਹੜਾ ਇਹ ਜਿਸਮ ਇਹ ਵੀ ਨੂਰ ਬਣ ਜਾਂਦਾ ਬੰਦਾ ਦਿਆ। ਅੱਗੇ ਜਾ ਕੇ ਹਕੂਮਤ ਨਾਲ ਮੇਰੀ ਇਹ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਹੈ ਕਿ ਖੁਦਾ ਦੇ ਬੰਦੇ, ਉਹ ਕੁਰਾਨ ਜੇ ਤੁਹਾਡੇ ਰਿਆਸਤ ਮਦੀਨਾ ਵਿੱਚ ਜਿਤਨੇ ਵੀ ਕੋਈ ਆਏ ਨਾ ਹੋਏ ਮਾਮਲਾਤ, ਕੁਰਾਨ ਪੜ੍ਹਨ ਤੋਂ ਮਨਾ ਕਿਸੇ ਨੇ ਕੀਤਾ? ਬਲਕਿ ਹਜ਼ਰਤ ਅਬੂ ਮੂਸਾ ਆਸ਼ਰੀ ਰਾਤੀ ਪੜ੍ਹ ਰਹੇ ਸਨ, ਹਜ਼ੂਰ ਤਸ਼ਰੀਫ ਲੈ ਗਏ, ਅਤੇ ਹਜ਼ਰਤ ਉਮਰ ਪੜ੍ਹ ਰਹੇ ਸਨ, ਹਜ਼ੂਰ ਉਹਨਾਂ ਕੋਲ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਸੀ। ਫਿਰ ਹਜ਼ੂਰ ਨੇ ਸਵੇਰੇ, ਫਿਰ ਹਜ਼ਰਤ ਸਦੀਕ ਅਕਬਰ ਪੜ੍ਹ ਰਹੇ ਸਨ, ਫਿਰ ਹਜ਼ੂਰ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਸੁਣਿਆ, ਫਿਰ ਹਜ਼ਰਤ ਬਿਲਾਲ ਪੜ੍ਹ ਰਹੇ ਸਨ, ਫਿਰ ਹਜ਼ੂਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸੁਣਿਆ। ਸਵੇਰੇ ਇਹਨਾਂ ਚਾਰਾਂ ਨੂੰ ਹਜ਼ੂਰ ਨੇ ਬੁਲਾ ਲਿਆ। ਫਰਮਾਇਆ ਅਬੂ ਮੂਸਾ ਅਸ਼ਰੀ ਨੂੰ, ਫਰਮਾਇਆ ਤੁਹਾਨੂੰ ਤਾਂ ਦਾਊਦ ਅਲੈਹਿ ਸਲਾਮ ਦੇ ਲਾਹਨ ਦਾ ਹਿੱਸਾ ਮਿਲਿਆ, ਇਤਨਾ ਸੋਹਣਾ ਕੁਰਾਨ ਪੜ੍ਹ ਦਿਓ। ਅਰਜ਼ ਕੀਤੀ, ਹਜ਼ੂਰ ਤੁਸੀਂ ਕਿਵੇਂ ਸੁਣਿਆ? ਫਰਮਾਇਆ ਰਾਤੀ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਪੜ੍ਹ ਰਹੇ ਸੀ, ਮੈਂ ਪਿੱਛੇ ਖੜ੍ਹ ਕੇ ਸੁਣ ਰਿਹਾ ਸੀ। ਅਰਜ਼ ਕੀਤੀ, ਜੀ ਹਜ਼ੂਰ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਮੈਂ ਹੋਰ ਸੋਹਣਾ ਕਰਕੇ ਪੜ੍ਹਨਾ ਸੀ। ਹੱਬਰ ਤੋਂ ਲੱਗਾ ਤਹਬੀਰਾ, ਹੱਬਰ ਤੋਂ ਲੱਗਾ। ਹਾਂਜੀ, ਵੈਸੇ ਕੋਈ ਕਿਸੇ ਕੇ ਲਈ ਪੜ੍ਹੇ ਨਾ ਤਾਂ ਉਹ ਰਿਆਕਾਰੀ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਅਰਜ਼ ਕੀਤੀ ਹੱਬਰ ਤੋਂ ਲੱਗਾ, ਮੈਂ ਆਪ ਕੀ ਖਾਤਰ ਔਰ ਖੂਬਸੂਰਤ ਪੜ੍ਹਨਾ ਤਾ। ਇਹ ਹਜ਼ਰਤ ਉਮਰ ਨੂੰ ਫਰਮਾਇਆ ਕਿ ਬਈ ਤੁਸੀਂ ਇਤਨਾ ਉੱਚਾ ਕਿਉਂ ਪੜ੍ਹ ਰਹੇ ਸੀ? ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਜੀ ਸ਼ੈਤਾਨ ਨੂੰ ਬਜਾਉਣ ਵਾਸਤੇ। ਫਰਮਾਇਆ ਤੁਸੀਂ ਆਵਾਜ਼ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਹਲਕੀ ਕਰੋ। ਹਜ਼ਰਤ ਸੈਯਦਨਾ ਸਿੱਦੀਕ ਅਕਬਰ ਨੂੰ ਫਰਮਾਇਆ ਤੁਸੀਂ ਇਤਨਾ ਆਸਤਕ ਕਿਉਂ ਪੜ੍ਹ ਰਹੇ? ਅਰਜ਼ ਕੀਤੀ ਜਿਹਨੂੰ ਮੈਂ ਸੁਣਾਉਣਾ ਉਹ ਸੁਣ ਰਹੇ ਸੀ। ਫਰਮਾਇਆ ਆਪ ਥੋੜ੍ਹੀ ਸੀ ਆਵਾਜ਼ ਬੁਲੰਦ ਕਰੇ। ਹਜ਼ਰਤ ਬਿਲਾਲ ਨੂੰ ਫਰਮਾਇਆ ਤੁਸੀਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪੜ੍ਹ ਰਹੇ ਸੀ? ਇਹ ਕਹਿ ਤੂੰ ਇੱਥੋਂ ਪੜ੍ਹੀ ਤੇ ਫਿਰ ਅੱਗੋ। ਅਰਜ਼ ਕੀਤੀ ਜੀ ਮੈਂ ਨਾ ਗੁਲਦਸਤਾ ਬਣਾ ਰਿਹਾ ਸੀ, ਮੈਂ ਇੱਥੋਂ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਪੜ੍ਹਿਆ। ਫਿਰ ਉੱਥੋਂ ਫਰਮਾਇਆ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਸ ਤਰੀਕੇ ਸੇ ਪੜ੍ਹੋ। ਹਜ਼ੂਰ ਤਾਂ ਕੁਰਾਨ ਸੁਣ ਕੇ ਤਾਂ ਖੁਸ਼ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਇਹ ਬੰਦ ਕਰਕੇ ਕਿਹਦੀਆਂ ਖਿਦਮਾਤ? ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮੁਫਤ ਮਸ਼ਵਰੇ ਦੇ ਰਿਹਾ, ਪਹਿਲੇ ਵੀ ਤੁਸੀਂ ਸਾਡਾ ਨਹੀਂ ਮੰਨਿਆ, ਅਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਦਿਨ ਇਹ ਕਹਿਣਾ ਪੈਣਾ। ਜਿਹਨਾਂ ਕੋਲ ਐਟਮ ਬੰਬ ਨਹੀਂ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਵੀ ਕਰਜ਼ੇ ਨਹੀਂ ਦਿੱਤੇ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੁਛ ਨਹੀਂ ਵਿਗਾੜ ਸਕੀ ਆਲਮ ਕੁਫਰ, ਅਤੇ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਤਾਂ ਐਟਮ ਬੰਬ ਵੀ ਹੈ, ਬਿਹਤਰੀਨ ਮਿਜ਼ਾਇਲ ਵੀ ਹੈ, ਦੁਨੀਆ ਦੀ ਬਿਹਤਰੀਨ ਫੌਜ ਵੀ ਹੈ, ਇਹ ਆਵਾਮ ਹਜ਼ੂਰ ਦੇ ਆਸ਼ਿਕ ਮੌਜੂਦ ਹਨ, ਜਿਹੜੇ ਤਵੱਜੋ ਜਿਹੜੇ ਹਕੀਕਤ ਜਿਹਨਾਂ ਨੇ ਮਤਲਬ ਫੈਜ਼ਾਬਾਦ ਗੋਲੀ ਖਾ ਕੇ ਅਤੇ ਤਾਜਦਾਰ ਖਤਮੇ ਨਬੂਵਤ ਦੇ ਨਾਰੇ ਲਾਏ, ਔਰ ਡਾਂਦਿਆਂ ਡਾਂਦਿਆਂ ਵੀ ਉਹ ਤਾਜਦਾਰ ਖਤਮੇ ਨਬੂਵਤ ਦੇ ਉਹ ਨਾਰੇ ਮੁੰਡੇ ਲਾ ਰਹੇ ਸਨ। ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਤਾਂ ਐਸੇ ਜਨਾਬ ਜਾਂ ਨਿਸਾਰ ਲੋਕ ਹਨ, ਤੁਸੀਂ ਆਲਮ ਕੁਫਰ ਨੂੰ ਕਹੋ ਭਾਈ ਕੋਈ ਕਰਜ਼ਾ ਨਹੀਂ, ਦੋ ਤੁਹਾਡੀ ਬਸ ਕੋਈ ਕਰਜ਼ਾ ਨਹੀਂ, ਜੇ ਲੈਣਾ ਹੀ ਹੈ ਤਾਂ ਫਹਿਰਿਸਤ ਲਿਆਓ ਜਿਹਨਾਂ ਜਿਹਨਾਂ ਲੈਣ, ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅਕਾਊਂਟ ਦੇ ਦਿੰਦੇ, ਉੱਥੋਂ ਲੈ ਲਓ ਉਹਨਾਂ ਕੋਲ, ਅਸੀਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਲੈ। ਖਾਧੇ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਹਨ ਜਿਹਨਾਂ ਖਾਧੇ ਨੇ, ਅਸੀਂ ਥੋੜ੍ਹੇ ਖਾਧੇ, ਆਵਾਮ ਨੇ ਤਾਂ ਰੁਪਈਆ ਵੀ ਨਹੀਂ ਖਾਧਾ ਉਸ ਕਰਜ਼ੇ। ਜਿਹਨਾਂ ਨੇ ਲੈਣ ਉਹਨਾਂ ਦੀ ਫਹਿਰਿਸਤ ਲਿਆਓ, ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤੁਹਾਨੂੰ ਘਰ ਪਤੇ ਦੱਸਦੇ ਹਾਂ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਪਿਓ ਪੁੱਤਰ ਜਿਤਨੇ ਹੈ ਸਾਰਾ ਨਭ ਕੇ ਲੈ ਜਾਓ, ਬਹੁ ਤੁਸੀਂ ਲੈਣੇ ਤਾਂ ਕਿਉਂ ਜੀ, ਉਹ ਸਾਰੇ ਮੌਜੂਦ ਹਨ, ਉਹਨਾਂ ਨਭ ਕੇ। ਇਹ ਅਸੀਂ ਕਿਵੇਂ ਕਰਜ਼ਾ? ਕਰਜ਼ਾ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਜਾਓ ਕੋਈ ਕਰਜ਼ਾ ਨਹੀਂ। ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਜੇ ਜੀ ਹਮ ਇਹ ਕਰਦੇ, ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਸਾਡੇ ਕੋਈ ਮਿਜ਼ਾਇਲ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਕਰੋਨਾ ਨਾਲ ਨਸੀ ਫਿਰਦੇ ਹੋ, ਤਾਂ ਅਸੀਂ ਤਾਂ ਮੌਤ ਦੇ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਨੱਸਦੇ ਹਾਂ, ਕਿੱਧਰ ਗਈ?